सांप के दूध पियला से सांपवा गण मार देहलस नु। ए बेरा होई सब बटा जाई, खेत बाड़ी घर दुआर हाथी घोड़ा इनार पिनार। चरे आज खूटा बथान खेत खरिहान सब बटवा लेबे के बा। रोहर बोले बनी से 4 कट्ठा अकेले जाके रोहर काट लेलसियो, ओकरा बुझाता तनिको। चल आइलो तो झंडते खत्म हो जाई। चल मेन दुआरी से ना चल जे खिड़की में चल। यही बेरा भवादी बानी आइली सन, यही बेरा चुन लेली सन, पूरा गांव भर हाला क देली सन कि आज बंटवारा बा खेत बाड़ी के, लोग के जनाव आइली सन। चल देख ले बिया अब ओकरा बाई लेली। चल बाय काहे न ली रे, भतार के गांव गांव जना देलु सन कि आज खेत ना पाई बंटाई। आए हमरे भतार ठीक ना रहे, जियते कहनी कि रे बंटवारा क दो बंटवारा क दो, तो ऊ कहता का कि भाई से बेईमानी ना करे के चाहिए। सांप के दूध पियला से सांपवा गण मार देहलस नु। आए ए बेरा होई सब बटा जाई, खेत बाड़ी घर दुआर हाथी घोड़ा इनार पिनार सब बटाई। आ एगो है भतार काटी बहिन बोलैले बिया मारा मारी करे खातिर। रे बाबनी लबदा वाला कइबे रे लेके आव लबदा, मोरी जाम हो गइल बा खोर दी तनी। बाबू रे बाप हो बाप, कोनो बात में एकनी के मारा मारी करत तरिसन, बड़ा संगठन बा, बहिन के वही खातिर बोलले बिया मारा मारी करे खातिर। बाबू रे बाबू होई नाती के चोदल ये कहा को रोटी खाता लेकिन कोनो काम के नहीं खमुता पिया ना लइका बा। हमरा रात भर नींद नहीं खे लागल कि कल खेत बाटा या लइका बा तो उहे बा। बाबू रे ई का करतरी रे भैया सब बटवा लेबे के। हां तो बटाइबे करी खेत तो सब बटाई। आ होई कुली काहे खातिर रखतरी रे? माई रे हई देख, हां ऐसे उनका गोल काट ले। हई देख, हां ई तोरा हाथ में दे माई, पीठ पर मारे, पीठ पर मरिए एकदम। हई जन बनू हां चाचवा बहुत दुगला ह। हां हां ओकरा सीधा ही गाल में कदम बांध। बाबू रे अब आओ ओकनी के तनी हरका दिया, ऊ तो हमरा खातिर दौड़ो रही सन मारे खातिर। चल आओ तनी हाला गुली हमनी को दिया कि डेरा जी हसन। आओ बाबा काजी का करतनी? का करतनी? पानी पियतनी। तो कामले पानी पिए हमरा कुछ बुझाता कि ना? हमरा सब बुझाता के बरा जमीन ना पाई, ठीक बा? हां तो करत का बनी? आ सामान मना तैयारी करी। ई तो हमरा के जिए ना दिहन ए दादा ने सब तैयारी करल बड़ सरवा का करतनी? अरे तो हमू रख लेले बानी। का सामान ना रखल जाई तो ओ जमा दिए सन त का करबे? हां तो चली जल्दी चली। अभी रुक ना, अमीन साहब आवेला बन, काहे घबराइल बड़ी ते? देखी हमरा के बात नहीं के हमरा सब फरिया लेबे के बा। सब फरी होइबे करी। हां अगला हफ्ता दिन है आंगन में गड़वा देबे के बा। एकदम घेराई। हां गेड़ाइए जाई। बताई त भतर काटी 4 कड्डा के रोहर काट ललसिया, हमर जी मछिया गइल बावे। रोहर दिहन उ घबरात काहे बड़ी? दिहन ना रोहर तो जइहन कहां? ए दीदी है मौनिया उतार दीता। भतर काटी है मौनी के फेर में पड़ल बिया। चल पहले हने खेत बटवा, तोरा खातिर मौनी बिना खातिर बोलल बन का रे? रानी है गाड़ी लोरी सब देबे के बारे। रे भतर काटी टेकुरी ले लिए ओकनी काखी में खोदे खातिर ले ले बानी। हां हई देखो है में सब सामान बा, दाब बा, हंसुआ बा, खुरपी बा, सब अरे दे दा छोड़ी रे बा। रे भतर काटी टेकुरी डार में रख। हां सुन ना अटिए दे से तो घोप दिए। हां अरे दांते काट ले। कानून सब दांते काट ले ममहरम तो चल। आइए ने आई पटीदार में जनैले बनी नु कि आज बटवारा बा। हम कह देले बानी सब केहू से। हां तो ठीक बा। आई पहले बैठी लो जबा। ए वो काम कर, हां बोली। पहले कौन खेत बटाई? डी पर के बटाई के, चावरा के बटाई के, बांगर के बटाई के, बलुआ के बटाई? पहले बता। हम पहले है बलुआ पके बटाई जनम के रोहर कट ले बिया भतर काटी। अच्छा बड़ा काठा बा। हां चल उहे बटाई तो जौन कहबे तौने होई। रे बाबनी हमें चादर रखले बड़ी नु। हां ले ले बानी। हां पीढ़ा बा। हां उहो बा। हां तनी हमरा कमर में दर्द बावे त बैठे ना। आ डेढ़ ये मत ते। आ दुगो ईंटो धइले बानी। हौ जान हौ बोरवा में रखले बाड़ी कुली पानी ओनी गिलास ओलास चादर उधर उ सब बोरवा है जा उठा के लिया लिया होते जो लिया। काजी का बोल? आ मुखिया के जननी है कि ना कि आज ना पीबावे? मुखिया जी से का कही? मुखिया जी हमार बात मानता रहन। का दिन मुखिया जी के कौन जोड़ी सुंघा देले बिया के हफ्ता में 3 दिन ओकरे घरे चाय पिए जाता रहन। कहतन भतर काटी के घरे काहे रोज उठावना आवत बे आधा लीटर दूध? रे दीदी कह रे आटे टे नहीं पटेले का? भतर काटी का कहत रे? उ सब हमार आदत ना हो छिनरिया के हवे। ते खाली तो ना नइहर 5 यार बोलाए टे लइटा। बाप रे भतर काटी हमनी के कंपनी से का रे? ए घबरा मत, मुखिया जी के काम तो आले बन खेत सोला बारे में मुखिया जी। हां बाप रे बाप हई देखा हो हई हेकर कूदल हई नतिया के चोदल के। जब एक में रहे तो एगो खोर ना उठावे घर के, ए बेरा हिस्सा खातिर मुंह बाले बा नतिया के चोदल। हां ए बेरा सब होई बटाई उठाई सब होई शांति से रहिया सन। बाबू रे हम आई हेने आओ।
ले आ सुन कहाँ कहाँ मारे के बा पता बनू हां एकदम पता बा ठेहुना पर अब बाजा पर चाचवा के बाजा पर मरी है एकदम मारे आ सुन आ हो भातर काटी सन के हेजा मरी हेजा है छोटा दिमाग होला पीछे हाँ। ये जब मारला से जान तरीका हुई आदमी मरिए जाई ना तो कोमा में चल जाई माई रे हाँ हमार मिस नहीं थे हाँ इटवा से ते मरी हाँ भगिया सन तो हम चला के मार दे मार दी है हाँ अमीन साहब के आवे दे अड़चे दे पवारा बन गरे सन दुनु बहिन बांधे ना दे हाँ काजी गुलू जी ढेल दूल बका साला गोल बानी जा तब ढेल ना पे के बका रे साला तोरा 400 रुपया से बहस बा कि ढेरा कम से बहस बा माने तनी कम बोल आ जेंगा कहे मोहिंगा करिया वो जो कुछ बोलली तो मरबो करे बुझाता आगन जा इहे घरवा त ह आ देख ते जो फटर फटर कुछ बोली है मत ठीक बा कितना दिन के बाद एगो जमीन नापे के मौका मिलल बा ठीक बा हाँ, हाँ। हाँ नाश्ता पानी सब मिली तोरा नाश्ता पानी खइला पियला से बहस रखे के बा हाँ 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 ना के ना हाँ आगो नहीं जा आई लो उठी उठी ए महाराज रे लौकत नहीं के का बे महाराज एकरे वजह से गिर गई यहाँ गोड़ लागत नहीं अमीन साहेब ए खुश रही गुरुजी हाँ, हाँ। गोड़ लागला के फायदा कुछ होखे के चाही जरूर जरूर ए खबरदार छुइए मत सामान ई का है पानी का सामान हमनी के छोड़नी है हई बतावा भाई गोरा में हमनी के का रखले माने नु छुला ले लो पिया ना हटबा बतैबा है दिया हटबा कि ना हट खतानी माई रे भातर काटी रे हट भातर काटी सब अभी बाकी है भाई यही जा हो भाई ना रोक आओ काहे बिजली में ढुक गई हो हम सामान देखे गई है तो एक बाई ले लेला सा हटी ना धरी ना अरे दादा हो हटी अब भातर काटे है रामा लेके रख ले बिया हम कुछ नहीं जानत बढ़िया से हिस्सा लगाए हम गोल लगला से निकलती नहीं है बढ़िया से ना पाए जो खाए के चाहिए कागज पर काम होई कागज पर हाँ। पहले का थोड़ी बा कर ले लो कुकुरा हट हैं ओकरा के नहीं की बताओ तो ओकरा के नहीं की समझाओ हम क्यों दोहरावत ये मारे खाती हमरा मेहरा रुके कर बहिन चोदो एजू ये हाल बताओ अभी खेत में का हाल होई ओइटा जन होई तन पूरा दुनिया देखी चली ना रउआ। गुलू जी का चला 400 से काम ना चलिए हमार 200 बढ़ा दी काहे 200 तहर बढ़ा दी ए जब माहौल गड़बड़ लगता तो गड़बड़ लगता त का करे के बा बोलवा में का जन का रख ले बड़ा निकल बहन से टन टन बाजता माई का बाबू आई हो आओ चाचा देख बरियार बा आओ अमीन साहब के सहारे रह ले जाओ डेरो मत हम कहा तनी कि ते अपने बापे पर गोइल बाड़ी हने आओ माई रे का बाबू हाथ छोड़ देला सा हमरा पर ओकर हाथ काट लियाई चल हो आओ हाथ काट लेबो हाथ तो हाथ हो तरह से कुछ ना होई हई देखा तनी का देखतानी ए कम ऐठा का ऐठम ना बाबे तो ऐठबे करे चलो कागज से फरिया लो चलो ले लो तो हम लड़े खाती बोलैले बड़ा लो कि हमरा से जमीन ना बोए खाती बोलैले बड़ा लो हमनी के लड़े खातिर नहीं जा बोलैले रवा का बोलैले बेंजे के जमीन नाप दी हमनी के दे दीबा के कर लइका मानता बाप रे बाप मर्दांगी देखावता चलो लो खेत देखा हां चली अमीन साहब साइकिल यही जा रहे दी आ चली जमीन नापी हमार लाड पे पार दो जमीन साइकिल अमीन साइकिल तो हमार दू गो तो साइकिल भुलवा दे ये भुलवा के चाहत नहीं का ए तो यही जा रहे दे ना भुलाई साइकिल ना साइकिल संगे संगे जाई संगे संगे जाई हो चलो ले चलो ढो चलो चली पहले आउ डीह पर ला खेत न पाई ओकरा बाद सब बांगर दूधई आ जो चौरा वाला सब रे डीह पका ना पाई पहले बलुआ पका ना पाई चल त न पाई हई देखत हई भातर काटी हई लाठी काहे खातिर ले लेबी उहा मार होई रे मार का कहो रे अमीन साहब के कड़ी एने ओने होई त लाठी से ना पाई हां हां रोक जो ओकर लाठी टेढ़ बा हाँ। हम सोच लेके आवतन लेके आओ दे रही है जान देख भाई सोच ले बानी हां चल बहिन चोदो ई मार करे जाता रसन कि जमीन ना पोआ जाता रसन देखी गुलू जी हमरा मान के ना लाइन तो हम ना बुझम कि लोग गुलू जी है कि के है हम अपन देह बच्चा कोन से निकल जाए रे साला पहले तो इहे मनावत कि मार हो चल चुपचाप खेत में चल
तनी पीछा ही रह, पीछा ही लूटा त नहीं खे ओने कुछ रे त तोर काहे करेजा फाटत रे? हम तोरा कोन हइया फान के चढ़त नहीं का रे? हां करेज तो तोर फाटत है ये चलू। हिस्सा ले ली हसन के त ते यही न जाता री हिस्सा ना लेबे। हाँ, तो एबारे पंच परमेश्वर अमीन साहब बनी है कपार पर मत छिलो, काची। कपार पर मत हां त चढ़ के देह पर मत आवो। हां ठीक बा। रास्ता भर चल, चल। चल बोलो। हई देखा भाई, हई देखी। चलो खेत में चलो लो। ए चलो पीछे से चलो, चुप रउआ खाली हमरा मैया कटत है मोकनी के को हाली डाटत नहीं रउआ रे त हमरा देह पर मन चढ़। ए चढ़े लग बोल नहीं बड़ू तू ते ही बड़ी छछ बोल। ए भतार से दूर रह काहे? के काहे चढ़ के? अरे काहे खोल के द्वार पर? होई चली ना। काहे चली? ना मन बा मन बा कि ना तू अरे हाय देख अरे कहो अरे निकालो झोरवा में से सामान निकाल। हट गुरुजी पैसा हमार बढ़ाई के पड़ी, हमें झगड़ा में ना रहे। बढ़ा दी। ना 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 बोल बढ़ा दी। ना ना का भइल बाजी कि मारत नहीं लइकवा बे महाराज कुकुर ले को के रख देले बस साला। ओ बेरा से रास्ता भर से 200 बढ़ा दी 200 बढ़ा दी 200। महाराज हमारा पैसा मिलल चाहे ना मिलल एकर ई चिंता होले नहीं खे। तो देम ना लिया बनी लगे तो ए महाराज तो पहले जमीनवा ना पाई तब न हम दे। हां चली ना भाई रे पहले जमीन ना पवा चल चल साला चल। अमीन साहब हाँ। पहले हई खेत न पाई। ठीक बा, हां हथियार निकालो। अजे माई रे बोई तो निके घाचाक आदमी बारा सन है। हमेशा लड़ही के मूड में रहत रह। रे हम अपन हथियार निकाले के बोलनी है तो निके दूसरे हथियार निकाले लगल सन। चल ए चला हथियार निकाल। ई काजी कड़ी ह कड़ी दोनों जना के से एक आदमी आवल है पकड़ लो। ए छोड़ी रहुआ रे भतार काटी पकड़ तोरा के काहे के बोले लो एक और तू पकड़ा दे। चलो सिवाना कहाँ से बा? दीवाना हो चुमुक हो भिंडुक से बा। हो जू से बा हां हो जा से बा। तो यही जू से लाइन लो। चली चलो गिरावा जू से कड़ी गिरावा। हाँ हो जी पकड़ा ना तू, हम देख लेता नहीं। घस का या जा रे नियो रे भातर काटी के नहीं है जा रख है जा। काहे घसकावतिया? सामने सामने ए हाला ना हम देखो तनी। हई देखा तो नहीं घसकावतिया। अरे वो हमरा रहते उ केनियो ना घस की। हां ठीक बा। 1 2 3 4 5 हे जुआवा। इकर बहिन चोदई तो दहिने भागत। हम कहत नहीं कि भतार काटी डरार काट ले लेबिया ढेर ना ना जमीन भागत। जमीन भागत। जमीन भागत एने से ना होई, होने से हमरा देखे के पड़ी। चली 1 2 3 4 5 ओही जो रहिया। हमरा कहने से देखे दलो फिर तो 1 2 3 4 5 करी एने हो गइल। अब जहाँ जहाँ कहतनी ओ जो रख लो आ बाद में हम फैसला करतनी कि केकर कहाँ से होई। चल उठाओ। सही से निकाल दे। अरे एकदम सही से हां निकली। ई नकलार घामा में मरत है जे मिलबो ना करो। तू चिंता मत करो। चलो ठीक बा। अब तू हेने लेके आओ। चलो ओजू गिराओ करी गिराओ। ठीक बा चलो ओजू से ठीक बा एने से लेके आओ। लेके आओ अमीन साहब। अब हे छोर पर मिलाओ। सुनी ना एगो बात रउआ से पूछी का आखिर कर बहुत जमीन में दही में काहे भागत है? ना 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 भागी हमरा रहते कैसे भाग जी तू हेने आओ। भागे के नहीं खेत देबे के दही अब में। एजू पकड़ा छोर से छोर मिलाओ। चलो लो हो गइल। आओ लो सब जना पूरा चौहदी मिला लेनी। सब मिला लेनी ना। सब मिला लेनी। हां अब चलो लो गाछी के लगे। हाँ। वो जो हम तो लोग के हिसाब किताब बता देतनी हाँ। कि केकर कहाँ से बा। हां ये अमीन साहब ई हाँ। वाला पाती। चल ते काहे घुरना तारी काहे छतिया पर चढ़तारी रे? छाती पर चढ़ता नहीं। हाँ, तो का करता? छाती पर चढ़ता नहीं। बजे भाई ना माने ठीक ना माने चल बा का बा का चल हुआ के अमीन साहब आइल बनी हुआ के चल अमीन साहब से हमरा का मतलब बा? हमरा जमीन से मतलब बा। अमीन साहब हाँ सारा खेत के चौहदी बना लेले बनी ना। सब रेडी बा हाँ सब तो रेडी बा। देखी
चौहदी बना लेनी हाँ। ओकरा हिसाब से एक सुता एने ओने ना होके के चाहिए 3 कड़िए ने आ 4 कड़िए ने अमीन साहब भाई 620 का लिख ले बनी ई तारा ना बुझे ए हई देखा तनी हाला हई देखा तनी हई हार साकिन के ई बताओ लोग बाट बखरा करे के बाकी ना बाटे बखरा खातिर तो सब लीला लग क्या बोला तार हाँ, सब सही बोला कहती है, मैं मेहरारू सही कहती है। अरे ठीक बताहर मेहरारू सही बाड़ी तो हमरो बतिया तो सुना लो हाय बुटेलिया ढेर बोलता मार चार बाहनु डारे चिडो अभी जीजा के मुखा तारू ए चुप रह चल पीछे हटा तो अबे फरियावे दो ए मारा जाई ही कहीं में आके हेतिया बोली जी बागे तहलो चुप के बोलते हो भतार गाड़ी हऊ ए तो चुप रहलो ना ये करे घरे खाए के नहीं खा जरूरत आइल बिया जीजा के बाप रे तहलो तो हमरो के पगलवा दे बोलो अरे फरियावे दे हमरा के हां हां अगर एको कड़ी गड़बड़ा गइल तो फिर बाद में कहलो अमीनवा साला दोगला बा हाँ तो वो दोगला लगते बनी रो कहतन को भइजा फरिया तो दनी को भइजा फरिया तनी फरिया उठला ही नहीं कि रहुआ ए तो तहलो चुप रहबलो तब नु फरियाए अमीन तो तहलो सब में खुदे बन में करलो हाँ तो हमनी को चुप बन जाओ हां बुटेलिया तब के चुप सामने रह के राखी ए तू चुप रह बंद कर के रहो हाँ मुंह बंद करके बनी तू चुप रहा तू चुप रहा सुना देखा दल ए फाइनल हिसाब 1 2 3 4 5 6 आ 7 दहिना साइड के कर हमार अमीन साहब 7 कड़ी घुसता हां तो यही पर फैसला कर हां नु चलो, बड़े ठीक है। चलक बालू भतार काटो अरे, गंजा फैसला हो भाई, जाई फैसला हो जाई सुना लो रे चल ए भाई ए भाग चला हम ना लेम हमार जे जितना बोल उतना आज के भतार काटी ले पतले में वही जुड़ा है वही कड़ी वही सुन जब अमीन साहब कह देनी हा कि 7 कड़ी घुसल बावे तो ते काहे नहीं की मान अमीन साहब के मानी से रे ना माने हां तो वही ना रही खे भतार काटा पूरे बाहर पूरा वही जुगाड़ में भाई काहे करेंगे गराई नहीं भैया के चोर जल्दी घरवा में भाग भाग